नारायण काका लड़का पैदा कैले बड़ा कि तूफान मेल। रोज रोज गांव में हुड़दंग मचा के रखले बड़े। आज तो हमरा सब्जी के टोकरी गिरा के भाग गईले। तोहार तो सब्जी गिरल था, तू ओरहन लेके आ गइल। हमरा बारे में तो सोचो, हमार मेहरान नहात रहे स्नान घर में तो वैसे ही घुस गई ने। क्योंकि बेटी बहन के उघार देखल ठीक बात है। टटका गोबर में हमार मुंह घुसा दिलस तोहार लइका। एकरा के समझावा ना तो हम गांव जवार के रिश्ता नाता के भुला के थाना में एकर कंप्लेन कर दे। हमरा नीचे से सीढ़ी गिरा के भाग गइल, ऊपर से गिर जाती तो का होई? दवाई के कराई बताई? एकरा के सुधार ली ना तो हमनी के सब मिलजुल के थाना में कंप्लेंट कर देल जाई। चुप चुप करा सब जने। एक एक करके शिव भैया के द्वारे पे उनका शिकायत लेके आ गईले। उ वक्त भुला गइल बड़ा का? यही शिव भैया रहे जो तू लोग के खातिर का करत रहे। और बुआ तोहार मुंह गोबर में का गइल? तू शिव भैया के शिकायत लेके उनके द्वारे पे आ गइलू। उ दिन भुला गइलू का? ए बबुआ शिव, 15 दिन से मजदूर खोजतानी, मजदूर नइखे मिलत बा हमनी के। ई गोबर के ढेर हमर घरे के शोभा खराब करत बा। कौनो मजदूर खोज देता बाबू। हम बानी, हम ही फेंक दे, तू चिंता मत कर। जान लो का हो शैलेंद्र भैया, तू आ गईला शिव भैया के शिकायत लेके? उ दिन भुला गईला का जब इहे शिव भैया तोहार गर्भवती बहन के दर्द उठल रहे, सारे डॉक्टर असमर्थ रहे, तब तू इहे शिव भैया के निहोरा करत रहला। शिव, हमारा बहन के डिलीवरी होके वाला बा। डॉक्टर के फोन के लेरनी तो वो नर्स के साथ हनीमून मनाव गइल बने। तनी देख लाना, तू तो पूरा गांव के गाय भैंस के डिलीवरी करावेला। हमारा बहन के जान बचा लाना। शैलेंद्र, गाय भैंस के डिलीवरी करावल एगो अलग बात होला, आ एगो मेहरारू के बच्चा पैदा करवावल बहुत मुश्किल काम होला। फिर भी अब हालात जौन बाटे तो बहुत संकट में बाटे, तो हम कोशिश करता नहीं। ए बिंदिया, चल हमरा साथ। चला शिव भैया। देखा, गाय भैंस के हम लइका बच्चा बहुत पैदा करवाले बानी, लेकिन मेहरारू को पहला एक्सपीरियंस बा, तो जैसन जैसन कहता नहीं वैसन वैसन करी ह। रोल बंद करा पहले। अरे दोनों पैर फैलावा जाए इनको। अब सुनो, समझ लो कि सामने दुश्मन खड़ा बा। दांत पीस के ओकरा ऊपर चिल्लाए के बाटे, जोर लगावे के बाटे। हाँ, एक बार और तेज, और कस के। हो गई, लइका भइल बाटे, हो गई। और आज तोहरा के मामा बने के सुख मिलल बा। का हो रामफल, सीढ़ी से का लटक गईला? तू शिकायत लेके आ गईला? उ वक्त भुला गईला जे तोहार एकलौता लइका के बचावे के खातिर जे भूतिया इनार में कूदल रहे। का हो सूरज भैया, एक खाची सब्जी का गिर गई, तू आ गईला हरजाना मांगे। उ इहे शिव भैया बाड़े जे तोहार खेत के सब्जी बचावे के खातिर शहर से जाके दवा लेके तोहरा साथे मजदूर के जैसन खेत में दवा छिटलन, तब तोहरा खेत में सब्जी भइल और तोहार परिवार चलाता, और तू इनके शिकायत लेके आ गईला। सुना चाचा, आज भी शिव भैया के कोनो गलती नहीं खे। उषा मौसी के बैग लेके एगो चोर भागत रहे तो शिव भैया उनके पीछे पीछे भागत रहे। एमे शिव भैया के कोनो गलती नहीं खे। माफ कर दा शिव, आवेश में आके भला बुरा हम बोल देनी है। भैया हमनी के माफ कर दी। रहुआ गांव के मुसीबत ना जरूरत बानी। माफ करी चाचा, गलती हो गई। ए शिव बबुआ, भगवान तोहके हर मुसीबत से बचौले रहे। चलल जा, सब अपने अपन घरे चला। काहे के कुल शरारत करेलो? दुनिया भर के ओरहन आवता। बाबूजी, हमार मनसा तो लोग के मदद करे के रहेला। अबे लोग उनके निखे समझ में आवत तो हम का करें? बबुआ, ई जमाना इसने बा, इंसान अपना फायदा खातिर भगवान के शैतान और शैतान के भगवान बना देला। माई, हम जमाना के बारे में सोच के लोग के मदद कल तो नहीं छोड़ सकत ना। तोहरा से और बाबूजी से ही सीखले बानी कि जौन इंसान इंसान के कामे ना आवे वो इंसान ना जानवर कहाला। है ना? तारा के तो समझावल बेकार बा। कल टाउन चल जाइए, कुछ पैसा बा जाके बैंक में जमा कर दिया। ठीक बा।
आजे सवेरे सवेरे ना महादेव सपना में आइल ना आके कहत रहना हा कि शिव तोहरे होखे वाले लड़का की माई से आज तोहार टक्कर हो जाई। सुना ना ब्याह करबू हमसे। अब यू इडियट। अब हेलो ए सुना ना ओए पूछीन करा से पूरा गांव में हमरे साली लौट रही है छेड़े खातिर। ओए पगलाइल बड़ा का तोरा साली के हम छेड़नी है ना बल्कि इज्जत के साथ डायरेक्ट शादी खातिर प्रपोज करनी है। कहो इहे ना बात बा। अरे रे तोर इतना हिम्मत की हमरा सामने ते बियाह के बात करबी। अरे बाबूजी हम इनका से बियाहे के बात करत रहनी है। अब हमार बियाहे के उम्र हो गइल बाटे। सोचा तनी बियाह क के तोहरा खातिर एगो बहू लेके आ जाई जोन तोहरा के बार बार ससुर ससुर कह के बुलावे। और तोहरो तो उम्र हो गइल बा मर्दे ससुर बनला का। अच्छा ते हमरा के ससुर बनेबी। हाँ हनु हाँ तोर बियाह के सारा नशा उतार देता नी। रुक जो ते अब एक बार सीधा कर देता नी तोरा के। अरे मार अरे छोड़ दे उधर के। अरे बाप लग जाई। अरे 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 बाप रे बाप बुढ़वा पगलाइल बटे। ए माई बचा ले ना तो बुढ़ऊ मार के कपार फाड़ दी है। बचा ले। रुक जा हम पगलाइल बनी मार। अरे हाय बा पगलाइल बना। ए बाबूजी एगो बात बतावा। जब कभी हम गलती करे नी तो तू हमरा के समझा बुझा के शांत हो जाला लेकिन जब जब बियाहे का बात करे नी तो मरखावा सांड जैसे पीछे लग जाला। काहे से कि एगो शादीशुदा इंसान के ब्याह के बारे में सोचल भी पाप होला। शादीशुदा आदमी। ए माई हाय देखबे रे बुढ़ऊ कैसन बात करता ना। सही कहता नी जब ते 6 महीने के रहले तबे तोर ब्याह हो गई। अब क्या करा से बाबूजी। जाने की चाहता रे चल हमरे साथ आओ। चल हमरे साथ चल। ये हूं तोर ससुर और ये हमार पतो हो यानी कि तार मेहरारू। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।